यजमानस्य स्मृतानागोत्रे अस्माकं सह कुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य धर्मार्थ काम्य मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं नवाम्यार्थफलसिद्ध्यर्थम् आदित्य नवानां ग्रहाणां दुष्टारिष्टपरिहारद्वारा शुभ एकादशस्थानफलावाप्यर्थं यजमानस्य सह कुटुम्बानाम् इह जन्मनि जन्मान्तरेषु कृत ज्ञानतः अज्ञानतस्य गोसर्प ब्राह्मण देवता व्यतिक्रमण निंदा दूषण ताड़न जनित सकल पाप परिहारार्थम आगामी संचित प्रारब्ध कर्म निवारणार्थम यजमानस्य यजमान्याः इष्टदेवता कुलदेवता अनुग्रहेण यजमानस्य सह कुटुम्बानां भूत भविष्यतो वर्तमानेषु शत्रु अतिशत्रु नीच अतिनीच हस्तमित अपराजित लत्तज पादज दृष्टज भावज रूपज जरस्मिज यामलोक्त चक्रवशात् आध्यात्मिक आदिदैविक आदिभौतिक दुःखत्रय निवृत्त्यर्थं भौम अंतरिक्ष दिव्य महोत्पाद दर्शन सूचित आगामी सर्वारिष्ट परिहारार्थं सर्वाभीष्टता सिद्ध्यर्थं सहकुटुम्बस्य अपमृत्यु परिहार द्वारा दीर्घायुष्य आरोग्यता सिद्ध्यर्थं शरीरे वर्तमान वर्तिष्यमान वातपित्त श्लेष्म कपोपद्रव नाना कारण जमित्त पांडु कुष्ठु अतिसार धातुक्षय गुल्भ मेह व्रण भगंधरादि उपशमन द्वारा महाव्याधीन परिहारार्थं राजचोर दुर्भिक्ष सिंह बल्लूक सर्वोपद्रव शांत्यर्थं परमंत्र परयंत्र परतंत्र परकट्टु परप्रयोग शीघ्रं परिहार द्वारा सर्व अभीष्टता सिद्ध्यर्थं अन्योन्य ब्राह्मण सहायेन शिवमुक्कोटि पर्वदिन समये श्री भ्रमरांब समेत मल्लिकार्जुन स्वामी देवता सन्निधौ मम संकल्पित महागणपति मम यजमानस्य संकल्पित महागणपति लक्ष्मी गणपति हवन सहित मृत्युंजय आदित्यादि नवग्रह हवन सहित विजयवल्ली चक्रवल्ली समेत सुदर्शन लक्ष्मी सुदर्शन होम सहित श्री रुद्र होम सहित नवग्रह पाशुपत हवनाख्यम कर्म गणपति मृत्युंजय रुद्र सुदर्शनम कालभैरवं शनैश्वरं తర్వాత अन्यापाश्वितं परपाश्वितं लक्ष्मी मूलमंत्र संपुटित लक्ष्मी मूलमंत्र संपुटित श्री सूक्त हवन सहित कालभैरव सहित शनीश्वर स्वामी देवता सहित कन्यापाशुपत सहित वरपाशुपत सहित श्री रुद्र होम सहित आदित्यादि नवग्रह प्रीत्यर्थं नवग्रह पाशुपत अस्त्र मंत्र संपुटित रुद्र होमाख्यम कर्म करिष्यमानः आदौ मंडप आराधना पूर्वक निर्विघ्नेन परिसम अवाप्ति अर्धं महागणपति पूजनं करिष्ये।
ఓం కంఠే రుద్ర సమాశ్రితః మూలే తత్ర స్థితో బ్రహ్మ మధ్యే మాత్రణా సదా కుక్షౌ తదాగర సర్వే రప్తదీపా సుందర ఋగ్వేద సామవేద హృదర్వణః అంగై సహిత సర్వే కలశాన్మాదితాః ఆ కలశే శతాద పవిత్రే ప్రహితరే హృదయజ్ఞే వర్తరే అపోవ ఇదం ధర్మం విశ్వ ప్రాణావాప కరవాపో నమాపో మృతమాప సమ్రాడాపో విరాడాప సరాడాపశ్చందాగస్య భోజ్యదిగస్య భయజగస్య సర్వ దేవతా పోభోర్భవస్రా పవం गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सनदिंगरो कावेरी तुंगभद्रा कृष्णवेण्या जगौतमी भागीरथी चारा पंचंगा प्रकीर्तिताः आयातो देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः कलशोदकेन पूजा द्रव्यान् सम्प्रोक्ष देवमात्मानं देवं सम्प्रोक्ष आत्माञ्जनं रक्ष पुण्डरीकाक्षाय नमः ओं ततः ध्यानो गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाभवस्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणः शनन्नोदविश्वेरराधनो वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा महागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि असनीते पुनरस्सारक्षप्रप्राणमिहनो देहभगो जक्कस्य मधुरमुच्चरन्तमनदे मृडया न स्वस्ति अमृतं वै प्राणामृतमापः प्राणानवेदास्तानवैदे स्वामिन् सर्वजगन्नाथा यावत् पूजावदानकं तावत्तन्दे भावेन अम्बे सन्निधिङ्करो महागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओं गणपतये नमः आवाहयामि आवाहनं समर्पयामि ओं गणपतये नमः नवरत्नकृत हेमसिंहासनम् अक्षतान् समर्पयामि ओं गणपतये नमः पारयोः पार्जन् समर्पयामि ओं गणपतये नमः हस्तयोः अर्घ्यान् समर्पयामि ओं गणपतये नमः मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नान नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्त्रम्बोदराय अविघ्नविनाशने जगददाय श्रीवरदमूर्तये नमो नमः अबोहिष्ठामय भवस्थानभोर्तेराधना महेरनाय चक्षरे योवश्यवरमोरहस्तस्य भारे तेनः रतिर्वमातरः तस्सारङ्गमम वायसख्याय जन्नदा आबोधने दातनः ओं बलोदक शुद्धोदक स्नानं समर्पयामि नानान्तर आचमनीयं समर्पयामि वस्त्र अभिवस्त्रा समदनान्यर्याभिधेनुदका पूजमानः इन्द्रात्तरण्याभिषान्नजनो देवसोमा महागणपतये नमः वस्त्रयज्ञो समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्य सारं पुरस्ताद् आयुष्यमग्रेयं प्रथमञ्जरब्रह्म यज्ञोपवीतं तेजः महागणपतये नमः यज्ञोपवीतार्थम् अक्षरान् समर्पयामि गन्धद्वारा अन्तराधरणानित्यवष्टाङ्गरीषणीं ईश्वरेकं सर्वभूतानां तामिह बह्वये श्रेय महागणपतये नमः दिव्यश्री चंदनं समर्पयामि आयनेते परायणे दुर्वारोन्त पुष्पिनीः राश्च पुण्डरीः कानभद्रस्य ग्राहि मे महागणपतये नमः हरिद्रादि कुङ्कुम विलेपनं समर्पयामि हरपुष्पैः पूजयामि अक्षरैः पूजयामि ओम समुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम बालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम स्कन्दपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्री महागणपतये नमः सोम गणपतिपुत्राय ओम ईश्वरपुत्राय नमः मूषिकवाहनाय नमः पार्वतीपुत्राय नमः मोदकप्रियाय नमः लक्ष्मीगणपतये नमः महागणपतये नमः विजयगणपतये नमः भैरवगणपतये नमः नानाविध परिमलपत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि धूपं ओं दशांगं गुग्गुलोपेतं सुगन्धं समनोहरं धूपं गृहाण देवेश सर्वदेव नमस्कृता धूपमाग्रापयामि दीपं ताज्य साक्षात् कर्मसाक्षिणे नमः साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं ददामि ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं देवस्य धीमहि तेन प्रचोदयात् सत्यं वर्तेन वरहिञ्जामि अमृतमस्तुते स्वाहा सद्यस्काल महागणपतये नमः सद्यस्काल बीजापूर्वफलसहित दाडिमी फलान् निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा
ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि ताम्बूलं पुगीबलैश्च कर्पूरै नागवल्लीदलैतो मुक्ताचौनकमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यरा महागणपतये नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचरणान्तरम् आचमनीयं समर्पयामि रमङ्गलनीराजनदीपम् ओम हिरण्यपात्रं मदो पूर्णन्तरादे हरव्यादानेदे एकदा ब्रह्मणो भारते एकदैवेजमानायस्ते ददाति घृतवत्यशास्त्रशकर्पूरशकलैः सदा नीराजनं मया देवा गृहाण गणनायक महागणपतये नमः नीराजनं दर्शयामि नीराजनान्तराचमनीयं समर्पयामि नमस्करोमि रक्षान्दाराय नमः पार्वतीपतये हर महादेव हर गजानन महाराज की जय सुमुखस्य ग्रन्थस्य गोलोकजगन्निकः लम्बोदरस्य विघ्नराजः गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालयेन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बः सन्दर्भोरजः षोडशैतानि नामानि यः पठे शृणुयारभे विद्यारम्भे वाहे च प्रवेदर्गमेडर सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते तत्परराजविद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दण्डः प्रचोदयात् ॐ उदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावसन्ततं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकन्नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् नतेतरातिभिकरं नवोदितार्कभास्वरो नमस्सुरारिनिज्जरं नताधिकापदुद्धरो सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं तरेतरोधरं वरं वरे भवक्त्रवक्षरं कृपाकरं क्षमाकरं मदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरो अकिञ्चनात्यमार्जनं चिरन्तनाक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वनं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं निदान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजं अचिञ्चरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनान्तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्नहं मृजल्पतिः प्रभातके हृदिस्वरं गणेश्वरो अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां तमाहितायो पृष्ठभूतिमभ्युपैति सोचिरां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां श्रीगणेश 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 रक्ष मां तत्परराजविद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दण्डः प्रचोदयात् महागणपतये नमः पादारविन्दयोः वेदोक्तदिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च अक्षन्ते प्रदक्षिणमदेवते पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापरं भवः त्राहि मां नृपयादेव शरणादवत्सल अन्यदा शरण्नास्ति तवेव शरणं मम तस्मात्कारुण्यभावेन रक्ष रक्षगणाधिप महागणपतये नमः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि चित्रमाच्छार पुनः पूजां करिष्ये चित्रमाच्छारयामि चाम्रेण बीजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकानारोहयामि हर्षानारोहयामि गजानारोहयामि समस्तराजोपचार हित्योपचार भक्त्योपचार पूजा समर्पयामि यस्य स्मृत्यादनामोक्षाडवः पूजा क्रियाशो योनन्तं दाय्याते सज्जो वन्दे तमच्चनो मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिप यत्पूजितं त्वया देव परिपूर्णं तदस्रे अनया ध्यानावाहनात् षोडशोपचारपूर्णेन भगवान् सर्वात्मन् श्री महागणपतिदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतो उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्ति भवन्तो ब्रुवन्तो उत्तरे शुभकर्मण्यविघ्नमस्तु महागणाधिप्रसादं शिरसा गृह्णामि सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्करा सर्वकहर्त मे पापन्दूर्वा दुःस्वप्ननाशिनी महागणपतिप्रसादसिद्धिरस्तु शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति ॐ यज्ञेन यज्ञमन्तरेवास्तानुद्रमानः प्रथमान्याधन्न तेनागमहिमानस्सन्ते त्रपूर्वे साध्या सन्तु देवाः आवाहितं महागणपतिं यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च आवाहनं न जानामि सज्जनो पूजान् विधिं न जानामि क्षमस्व गणनायक आयुर्देहि यशो देहि श्रियं सौख्यं च देहि मे पुत्रान् पौत्रान् प्रपौत्रान् स्यादेहि मे गणनायकः महागणपतये नमः अनेक प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि।
समर्पयामि आनश्रन्नाथविक्षे साधनं महागणपतिं साङ्गन्धाय दन्दवानं दलक्ष्मी भक्ति पुत्रवरवानमेतां महागणपतिं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थापयामि पूजयामि ओम गुरुवरिष्ठे सम्प्राप्ते गुरुपूजां जगारेत गुरुज्ञानं प्रवक्ष्यामि पुत्रपुत्रपिशाचान्ये ओम रहस्ये द्वयानः आद्यमध्यमागणमध्येषु यद्देशवदन्त प्रजापदस्माद्रवणेन्द्रं ब्रह्मज्ञानं ब्रह्मस्वारेण सर्वदानः तवयामा सृष्टानन्दस्यरुणरस्यैवः इन्द्रमाविष्यस्रवामहे असागमस्य केवलः ओम नमोर्भवस्वः सूर्यग्रास्य ईशानदिग्भागे उत्तरदिग्भागे दीर्घचतुस्राकारमण्डले महालक्ष्मी स्थापयामि पूजयामि गौरी नमाय शरणां कक्षते देवी साधनस्पदे अष्टापदे नवपदे भवते तथा अक्षर परमेश्वर मन रुद्राय पूजयामि समागमे पूजयामि गौरी नमाय गौरी स्थापयामि पूजयामि स्थापयामि पूजयामि नमस्कार विकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रवदनाय नमः सर्वभूताय नमः ब्रह्मणाय नमः भगवतेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते सर्वलोकेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मः देवति ब्राह्मणो ब्रह्मा शिवो मे सुधा शिवो नमः सोमाय रुद्राय नमस्ताम्राय कर्णाय नमस्सिकाय नमस्ते नमः अग्राय हिमाय नमः अग्रेभ्याय नमः नमः नामीयते नमः रुद्रेभ्यो नमस्ताराय शम्भवे नमः शिवाय नमः शिवाय शिवाय आभाषिष्ठामय योगस्थानमध्यधात्ना अहेरणाय जक्षते योगश्वतमरसहस्रभाले देनः उददेव मात्रः तत्सारङ्गमावशिष्याय जन्मः आभोजने धात्नः माने साक्षात् दीपन्दर्शयामि लोकदेवानन्दः आदरणीयं समर्पयामि आनन्दकन्दवदेवादिगीतविष्णुताः भगवान् सर्वात्मं भवति सर्वात्मं श्री शुक्लपक्षे पौर्णमास्यां शिवमुक्कोटि पर्वणि महासमये योगक्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम् उन्नत उद्योग व्यापाराभिवृद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वदा सर्वत्र दिग्विजयम् कुमारस्य कुमार्याः शीघ्रमेव पाणिग्रहणाधिकारयोगिता सिद्ध्यर्थम् उन्नत स्थिर उद्योगाभिवृद्ध्यर्थं समस्त शत्रुबाधा निवारणं समस्त शत्रुबाधा ऋणबाधा निवृत्त्यर्थम् आदित्यादि नवग्रह दोष परिहारार्थं पादादि नखशिखपर्यन्तं शरीर आरोग्यदा सिद्ध्यर्थं मनोवाञ्छाबलसिद्ध्यर्थम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन पूर्वसंकल्प अनुसारयुक्तायां तत् संकल्पित मूलमंत्र देवता हवनाख्यं कर्म करिष्ये देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सोदकेन पालना प्रदक्षिणमस्ते नमः कृष्णवक्ते नमः देवमुखाय नमः सप्तरिपाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः नमो नमः प्रागादितेन मनसनादे प्रसादक्षिणतः पश्चात् उत्तरेणाग्निं द्वादशदन्तस्य पात्राणि प्रणित्य देवदीयुक्तानि द्रव्याणि प्रोक्षणस्रवादिति समूसाग्रो दोदर्भो आदि समाग्रो पवित्रे कृते
नमस्ते संबोधराय एकदंताय विनाशने देवताय श्री वरदमुक्तये नमो नमः स्वाहा ह्रीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा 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 गणपतये नमः सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा गणपतये नमः गणपतये नमः गणपतये नमः लक्ष्मी गणपतये नमः ओम वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् अस्य यजमानस्य संकल्पितनानागोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय सर्वत्र विजयं प्रयच्छ ओर्गं गुरु दीर्घायुग्यं गुरु सर्वकार्यसिद्धिं गुरु ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा सिद्धि गणपतये नमः अस्य यजमानस्य संकल्पितनानागोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य कुमारस्य कुमार्याः पादादिनखशिखपर्यन्तं समस्त अवयवेषु शरीरदृढ आरोग्यता सिद्ध्यर्थम अपमृत्यु भयदोष निवारणार्थम बालारिष्टदोष निवारणार्थम सर्वमृत्युगंडदोष निवारणार्थम अन्योन्य ब्राह्मण सहायेन मृत्युंजय देवता उद्दिश्य मृत्युंजय देवता प्रीत्यर्थम मृत्युंजय देवता मूलमंत्र हवनाख्यम कर्म करिष्ये ध्यानम् अच्छस्वच्छारविन्दस्थितिरुभयकराङ्कस्थितं पूर्णकुम्भं द्वाभ्यां वेदाक्षमाले निजकरकमलाभ्यां घटौ नित्यपूर्ण द्वाभ्यां तौ च स्रवन्तौ शिरसि शिशिकला बन्धुरे प्लावयन्तौ देहं देवो दधानः प्रतिशद विशदा कल्पजातः श्रियं नः महे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उपारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जय नमः ओं भोर्भुवस्वः त्र्यम्बकमयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उपारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जय नमः ओम भूर्भुवस्वस्त्रयम्बकं यामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम भूर्भुवस्वस्त्रयम्बकं यामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम भूर्भुवस्वस्त्रयम्बकं यामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ओम जमपक्षलोमवेदस्यभङ्गिः परमृत्योऽनुग्रहे बन्धां यथेश्वरो देवयानात् चक्षुष्परे सुन्दरे प्रवीभिमानप्रजागणे सोमवीरान् स्वाहा अपैतरुच्चरमृदन्नागण्डैव शरणाभयं गृह्णात वर्णमनस्सरिमावेन श्रियताग वैः शरणान्नस्य देवदे स्वाहा
ఓం హం ఓం జం ఓం సహ ఓం భూః ఓం వయం యజామహే సుగంధిం పుష్టివర్ధనం అస్య యజమానస్య సంకల్పితనా గోత్రోద్భవస్య నానామధేయస్య మృత్యోః పాలయ పాలయ రోగాన్ మోచయ మోచయ ఆయుర్వర్ధయ వర్ధయ అపమృత్యుభయం నాశయ నాశయ దీర్ఘాయుష్మంతం కరు కరు దీర్ఘాయుష్మదీం కరు కరు పర్వారుకమివ బంధనాన్ మృత్యోర్ముక్తిబంధనాన్ మృత్యోర్ముఖ్యే యమామృతాత్ ఓం స్వహ ఓం భువః ఓం భూః ఓం సహ ఓం జోం ఓం హౌం ఓం స్వాహా స్వాహా అమృత మృత్యుంజయాయ ఇదం నమః మృత్యుంజయ మూలమంత్ర సర్వాత్మకః సర్వం యజ్ఞేశ్వరప్రీణాత్ యజ్ఞేశ్వరార్పణమస్తు విజయవల్లి చక్రవల్లి సమేత మహాసుదర్శన హోమాఖ్యం కర్మ కరిష్యే అస్య యజమానస్య సంకల్పితనా గోత్రోద్భవస్య నానానామధేయస్య కుమారస్య కుమార్యాः జన్మజాతకరీత్యా సర్వకార్య దిగ్విజయతా సిద్ధ్యర్థం సర్వశత్రు నిరహరణార్థం సర్వ న్యాయవాద విషయే అనుకూల తీర్పు సిద్ధ్యర్థం సర్వభూగృహ వస్తులాభ సిద్ధ్యర్థం అన్యోన్య బ్రాహ్మణ సహాయేన సుదర్శన దేవత ఉద్దిశ్య సుదర్శన దేవతా ప్రీత్యర్థం సుదర్శన దేవతా మూలమంత్ర హవనాఖ్యం మూలమంత్ర గాయత్రీ మంత్ర బీజాక్షర మంత్ర హవనాఖ్యం కర్మ కరిష్యే ఓం క్లీం కృష్ణాయ గోవిందాయ గోపీజనవల్లభాయ పరాయ పరమపురుషాయ పరమాత్మనే పరకర్మ మంత్ర యంత్రతంత్ర ఔషధాస్త్ర శస్త్రాణి సంహర సంహర ప్రత్యార్మోచయ మోచయ ఓం నమో భగవతే మహాసుదర్శనాయ దీప్త్రే జ్వాలాపరీతాయ సర్వదిక్షోభణహరాయ హం ఫట్ బ్రహ్మణే పరంజ్యోతిషే నమః స్వాహా స్వాహా మహాసుదర్శనాయ గోవిందాయ గోపీజనవల్లభాయ పరాయ పరమపురుషాయ పరమాత్మనే పరకర్మ మంత్ర యంత్రతంత్ర ఔషధాస్త్ర శస్త్రాణి సంహర సంహర మృత్యోర్మోచయ మోచయ ఓం నమో భగవతే మహాసుదర్శనాయ దీప్త్రే జ్వాలాపరీతాయ సర్వదిక్షోభణహరాయ హం ఫట్ బ్రహ్మణే పరంజ్యోతిషే స్వాహా స్వాహా సుదర్శనాయ నమః కృష్ణాయ గోవిందాయ గోపీజనవల్లభాయ పరాయ పరమపురుషాయ పరమాత్మనే పరకర్మ మంత్ర యంత్రతంత్ర ఔషధాస్త్ర సంహర సంహర మృత్యోర్మోచయ మోచయ ఓం నమో భగవతే మహాసుదర్శనాయ దీప్త్రే జ్వాలాపరీతాయ సర్వదిక్షోపణహరాయ ఓం ఫట్ బ్రహ్మణే పరంజ్యోతిషే నమః స్వాహా నాశయ నాశయ భక్షయ భక్షయ పరమంత్రాన్ నాశయ నాశయ పరమంత్రాన్ నాశయ నాశయ భక్షయ భక్షయ పరశక్తి పరముద్రాన్ గ్రాసయ గ్రాసయ భక్షయ భక్షయ భక్షోప కూష్మాండగ్రహాన్ నాశయ నాశయ భక్షయ భక్షయ దైత్య దానవ బ్రహ్మరాక్షస డాకిని డాకిని యక్షశ్రీ గంధర్వ వేదాలగ్రహాన్ గ్రాసయ గ్రాసయ భక్షయ భక్షయ దహ దహ భ్రామయ భ్రామయ హన హన భజ భజ మర్ధయ మర్ధయ చింది చింది వింది వింది శోషయ శోషయ మహాబలాయ మహాబలాయ ఓం ఓం గురు గురు ఫడ్ మహాసుదర్శనాయ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ నమః. ఓం హ్రీం శం సుదర్శన చక్రరాజ దగ దగ దండ దండ దుష్ట భయంకరం చింది చింది వింది వింది విదారయ విదారయ పరమంత్రాన్ గ్రాసయ గ్రాసయ భక్షయ భక్షయ భూతాని త్రాసయ త్రాసయ త్రాహి త్రాహి ఏహి ఏహి సుదర్శన మాం రక్ష రక్ష ఓం భడ టహ టహ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ ఓం నమో భగవతే భో భో సుదర్శన దుష్టం దారయ దారయ దురితం హన హన పాపం మద మద రోగం దహ దహ ఆరోగ్యం కరు కరు ఓం ఫం హ్రాం హ్రాం హ్రీం హ్రీం హ్రూం హ్రోం టహ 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 సర్వదష్టగ్రహాన్ చింది ఆహా ఆహా ఓం భడ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ ఓం నమో భగవతే మహాసుదర్శన చక్రరాజ దగ దగ దుష్ట భయంకరం చింది చింది విదారయ విదారయ బ్రహ్మరాక్షరాన్ త్రాసయ త్రాసయ మహామోక్షం కరు కరు ఓం ఓం భడ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ ఓం నమో భగవతే బలవాన్ సుదర్శన చక్ర రూపాయ చక్రరాజాయ సర్వదా మాం రక్ష రక్ష ఓం భడ టహ టహ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ ఓం నమో భగవతే బలవానను సుదర్శన మహాచక్రరాజాయ దహ దహ చింది చింది పరమంత్ర పరయంత్ర పరతంత్ర పరకట్టు పరవాటు పరవీటు పరిగ్రహ పరశూన్య పరణ్య దృష్టి పరకౌతుక పరౌషధీశాన్ గ్రాసయ గ్రాసయ భక్షయ భక్షయ భూతాని త్రాసయ త్రాసయ ఓం భడ రం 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 క్షం క్షం క్ష యం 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 శ్రీ బడవానన సుదర్శన చక్రాయ స్వాహ స్వాహ మహాసుదర్శనాయ ఓం నమో భగవతే అఘోర సుదర్శన మహాచక్రరాజాయ
सुदर्शनाय मम यजमानस्य शत्रुसंहारणाय महाबलबालनाय उग्ररूपाय भूतग्रह मीनग्रह प्रेतग्रह पिशाचग्रह राक्षसग्रह पटग्रह कालग्रहान् हन हन छिन्द छिन्दि संहारय संहारय बन्ध बन्ध चण्ड चण्ड मारण मारण उच्चाटन उच्चाटन विद्वेषणीय स्वाहा स्वाहा सुदर्शनाय नमः ओम सुदर्शनाय ओम सुदर्शन महाचक्रराज दह दह पज भज सर्वदुष्ट भयंकरं चिन्द चिन्द्रि परमन्त्रान् ग्रस ग्रस भक्षय भक्षय भूतानि त्रासय त्रासय ओम फट स्वाहा स्वाहा सुदर्शनाय ओम सहस्रार हुं फट श्रौं हुं फट स्वाहा स्वाहा सुदर्शनाय सहस्रज्वालावर्तिनि श्रौं हन हन हुं फट स्वाहा स्वाहा सुदर्शनाय नमो भगवते सुदर्शनाय महाचक्र महोग्र महावीर महातेज महाभयंकर महाभीष्म सर्वदुष्टग्रहान् भयंकर सर्वशत्रून् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दैत्यदानव ब्रह्मराक्षस शाकिनी ढाकिनी यक्षश्री गंधर्व वेतालग्रहान् ग्रासय ग्रासय भक्षय भक्षय दह दह भ्रामय भ्रामय हन हन पच पच मर्धय मर्धय छिन्द छिन्दि खादय खादय महाशैलाय ओम ओम कुरु कुरु स्वाहा स्वाहा सुदर्शनाय श्रूं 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 श्रीं वीरनारसिंहाय ओं नमो भगवते सुदर्शनाय महाचक्रराज रक्ष रक्ष मम यजमानस्य शत्रून्नाशय नाशय धर धर धारय धारय छिन्दि छिन्दि बिन्दि बिन्दि जल ज्वल ज्वालय ज्वालय मारय मारय क्षलु श्री महाविष्णुचक्राय स्वाहा स्वाहा सुदर्शनाय रं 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 श्रौं हुं सहस्रार हुं फट हुं श्रौं रं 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 श्रौं हुं फट स्वाहा स्वाहा नमो भगवते महाचक्रराजाय सहस्राराय दिशो बन्ध भूतान् त्रासय राक्षसान् मारय आं सहस्रारार सहस्राराय हुं फट क्रों रं स्वाहा स्वाहा नमो भगवते सुदर्शनाय परविद्यावेदनाय परमन्त्रपरयन्त्रवेदनाय विदारय विदारय वशीकर वशीकर उच्चाटय उच्चाटय ह्रीं सहस्रार हुं फट ह्रीं रं वेदन परविद्याय स्वाहा स्वाहा आं सहस्रार हुं फट क्रों क्लीं ह्रीं क्लीं आं सहस्रार हुं फट क्रों हों हुं फट स्वाहा स्वाहा ओम आं सहस्रार हुं फट ओं क्रों ह्रूं सुदर्शनाय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर घोर घोर तनरूपर जड जड प्रजड प्रजड वम वम कह कह वन्दय वन्दय घातय घातय येहि आवेशय आवेशय हुं फट स्वाहा स्वाहा ओम आं क्लीं सहस्रार हुं फट क्लीं क्रों सम्मोहन सुदर्शनाय रं स्वाहा स्वाहा ओम आं क्लीं सहस्रार हुं फट ह्रीं क्रों येहि महाचक्राय स्फुर स्फुर सुदर्शनाय प्रस्फुर प्रस्फुर आं सहस्राराय घोर घोर तनुरूप चट चट प्रजड प्रजड ज्वाला चक्राय कह कह वम वम घातय घातय बन्ध बन्ध आं ह्रीं क्रों फट् स्वाहा स्वाहा ओम आं ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं क्रों ओम सहस्रार हुं फट ओं क्रों ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं आं ओम रं स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासुदर्शनाय महाचक्र महाज्वालाय दीप्तरूपाय सर्वतो मां रक्ष रक्ष यजमानस्य रक्ष रक्ष महाबलाय हुं फट स्वाहा स्वाहा ओं क्लीं सुदर्शनाय महाचक्रराज दह दह सर्वदुष्ट भयंकरं कुरु कुरु छिन्द छिन्दि बिन्दि बिन्दि विदारय विदारय परमन्त्रान् ग्रस ग्रस भक्षय भक्षय भूतानि त्रासय त्रासय नमश्चक्राय हुं फट स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रौं रं सहस्रार हुं फट सहस्रज्वाला विजृम्भिताय महाविकट नृसिंहाय तत्वहाटक केशोत्पलपावकलोचनाय वज्रनक दिव्यसिंह महाध्वनित जगद्भवाय स्वर्णवर्णमकुट जलित नृसिंहाय विश्वरूपधारिणे प्रदीपद्विचक्रबाल भयंकर सहस्राक्ष सहस्रबाहवे सहस्रायुधधराय सर्वग्रहान् नाशय नाशय हुं फट स्वाहा स्वाहा ओं नमो भगवते महासुदर्शनाय महाचक्राय महाज्वालाय दीप्तरूपाय सर्वदुष्ट
दुष्टभयङ्कराय ऊर्ध्वज्वालाकेशाय सहस्रादित्यदीप्तसङ्काशाय सहस्रशीर्षाय पुरुषाय सहस्रबाहवे सर्वशक्तिमयाय वेदसाराय रससिद्धाय अग्निप्रहरणदहदः परमन्त्रान् ग्रासय भक्षय भूतानि त्रासय वृश्चिकभल्लोकादीन् नाशय सर्वं दहदः भस्मीकुर श्रीचक्रनारायण महाविष्णवे नमो रक्ष महाबलाय स्वाहा ॐ श्रीं क्लीं नम ऐं सुदर्शन महासुदर्शन चक्रराजाय देवदेव अनपाय अकट विकट रवि उग्र चंड प्रचंड भीषण भैरव भगवन् जल दह पच त्रासय वनमादीन् क्षीराब्दिनायक ओं नमो भगवते सकल परदिप्रहरणाय सकल पातुकातुरकिरणाय काशी क्षेत्र निबर्हणाय बाणासुर बाहुदमदाग्नये अपरमित दिव्यास्त्रतेजोत्पाटनाय कल्पान्तहनाय महाविष्णवे शंखचक्र गदाधराय लक्ष्मी सकान्ताय नाशनकर्त्रे सर्वलोकशरण्याय क्षरां क्षरीं क्षुरों हन कुंभड़ स्वाहा ओं नमो भगवते सुदर्शन चक्रराज दगित धरांतर जल प्रज्वल दुष्टदानव भयंकर भूचर केचर निशाचरांतरिक्षचर काल सर्पकान् स्वाहा कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र संहरणं हर मृत्योर्मोचय ओं नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरिधाय सर्वदिक्षोपणहराय हुं फट् परब्रह्मणे परज्योतिषे नमः स्वाहा ओं सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा ओं सुदर्शन महाज्वाला कोटिसूर्य समप्रभा अज्ञानान्धस्य मे देव विष्णोर्मार्गं प्रदर्शय स्वाहा ओं उग्रं वीरं महाविष्णुं जयन्तं सर्वनामुखं नृसिंहं वेषं भद्रं मृत्युमन्तं नमाम्यहं स्वाहा वज्रनखाय विद्महे देशनङ्गश्चाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा विजयवल्ली चक्रवल्ली समेत महासुदर्शनाय स्वाहा महासुदर्शनाय नमः ओम क्ष्म्रियों सहस्रा श्रियं सहस्रारहं स्वाहा महासुदर्शनाय नमः श्रियं सहस्रारहं स्वाहा महासुदर्शनाय नमः सहस्रारहं स्वाहा महासुदर्शनाय नमः महासुदर्शनाय नमः स्वाहा वरट्लेदंడి ओम क्ष्म्रियों सहस्रारहं स्वाहा महासुदर्शनाय नमः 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 सहस्रारहं स्वाहा स्वाहा महासुदर्शनाय नमः सहस्रारहं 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 स्वाहा स्वाहा महासुदर्शनाय नमः ओं सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा महासुदर्शनाय नमः सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वाहा महासुदर्शनाय नमः ओं सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि
तन्नश्चक्रप्रचोदयात् स्वाहा ॐ सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नश्चक्रप्रचोदयात् स्वाहा महासुदर्शनाय नमः चक्रवल्ली तमे नमः सुदर्शनाय नमः अनेन सुदर्शन तंत्र होमेन भगवान् सर्वात्मन् श्री एकेश्वर सुप्रीनाथ एकेश्वरार्पणमस्तु लक्ष्मी संपुटितः श्री सूक्त हवनं करिष्ये यजमानस्य संकल्पितानां गोत्रेभ्यः नाननामभ्यः कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या अन्योन्यदाम्पत्यसुखजीवनप्राप्त्यर्थं शीघ्रमेव विवाहयोग्यता फलसिद्धिद्वारा सत्वधू आगमनसिद्धिद्वारा सुखजीवनप्राप्त्यर्थं यजमानस्य संकल्पित कार्यनिर्वहणार्थं व्यापारमूले कार्यमूले उद्योगमूले पदवीमूले समस्त धनकनक वस्तुवाहनप्राप्त्यर्थं व्यापाराभिवृद्धिसिद्ध्यर्थं धनप्राप्त्यर्थं अन्योन्यब्राह्मणसहायेन पूर्वसङ्कल्पानुसारयुक्तम् अन्योन्यब्राह्मणसहायेन लक्ष्मीमूलमन्त्रसम्पृक्तलक्ष्मीसूक्तहवनाख्यं कर्म करिष्ये। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः महालक्ष्म्यै नमः हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः ओम श्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम शबोर्वादवज्ञानप्रबोधि श्रियं देवीं वक्महे श्रीमादेवी निहतां श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा महालक्ष्म्याय कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः काम संस्कृतामन्यप्राकारा माद्राञ्जलन्ते नृप्तां नृपयन्ते पद्मे स्थितां नान्दां निरुपक्वये श्रियं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः चन्द्राम्रपादां विश्राजलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां देवीं चरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण श्रीरां त्वामृणे श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः आदित्यवर्णे तपनोदि यादव वनस्पतिक्षवृक्षोर्विवाह तस्य फलानि प्रसादमायास्तवाक्या लक्ष्मी श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः उभय तमां देवसखकेतस्मरणाः प्रातःभूतस्रासेन्द्रकेतवद्धराजमे श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः सत्यवाजावलां ज्येष्ठा लक्ष्मीनाथयाम्यहम् अभूतवतमध्यन्तरवानिन्दवेदः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम गन्धद्वारा अंधराधरशान्तिचमुष्टाङ्गरीक्ष्णीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः मनसः काममागोजं वाचः सत्यमसीमहि वसूनानां गौरवमस्यामहि श्रेयसेताम्यशः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः आपस्रन्ददानजगदीशवशमे गृहे निजदेवी मातरं श्रीं वादे मे गले श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः कर्दमेन प्रजाभूतामयि सम्भवकर्दम श्रियं वादे मे गले मातरं पद्ममालिनी श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओम आर्द्रा पुष्करणे पश्चिम मंगलम पद्मावती चंद्राकर्णये लक्ष्मीं जातवेदमावः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः आर्द्राय कर्णे विष्णुवर्णां हेममाले सूर्यां हिरण्ये लक्ष्मीं जातवेदमावः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः तां महालक्ष्मीं यस्यां हिरण्यं प्रबोधं दास्यानिन्दयं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः यश्रेदो भूत्वा दुर्यामहं श्रियं पञ्चदशस्य श्रीकामसुन्दरे श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः सत्यवदनपनन्दाय त्रधीरामनसावाचमक्तदा अत्रा सखाय सत्यानि जानते भद्रैरां लक्ष्मीर्ति हितादिवाची श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः स्वाहा ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महालक्ष्मी देवताय इदं नमः अनेन श्री सूक्तदान लक्ष्मी मूल मंत्र संपठित श्री सूक्त होमेन भगवान सर्वात्ममंत्री यज्ञेश्वर सुप्रीनाथ यज्ञेश्वरार्पणमस्तु अस्य यजमान शनि कालभैरव अस्य यजमानस्य संकल्पित नानागोत्रेभ्यः नानानामभ्यः कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या जन्मलग्नात् गोचारात् भावलग्नात् अष्टमशनि अर्धाष्टमशनि कंटकशनि योगशनि दाम्पत्यशनि ఏలిననాటి दोषपरिहारार्थम अन्योन्य ब्राह्मण सहायेन आदित्यादि नवग्रह देवता प्रसासिद्ध्यर्थम आदित्यादि नवग्रह देवता मध्ये प्रकाशित शनीश्वर ग्रह कालभैरव मूलमंत्र हवनाख्यं कर्म करिष्ये ओम कृष्णेन वर्तमान वेशेन मृतमर्त्यं च हिरण्येन सवितार्धेन देव ओम सूर्यः चम्बादो वात्रभां दत्ताः ओम चमग्रहग्रहस्तम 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 सूर्यः चम्बादो वात्रभां अपशस्ताः ओम चमग्रहग्रहस्तम सूर्यः चम्बादो वात्रभां दत्ताः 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 चम्बादो वात्रभां अपशस्ताः ओम चमग्रहग्रहस्तम सूर्यः चम्बादो वात्रभां दत्ताः ओम चमग्रहग्रहस्तम सूर्यः चम्बादो वात्रभां दत्ताः ओम चमग्रहग्रहस्तम सूर्यः
चम्बानो वात्रब्राह्मण स्वाहा ओम शमग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्रपापसिद्धः स्वाहा ओम शमग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्रपापसिद्धः स्वाहा ओम शमग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः स्वाहा प्रजापते रत्नवेदान्यो जातानि परिता बभूव यत्कामास्ते रथमस्तन्नस्तवयदृश्यामहतयोर्वी नाम स्वाहा हरिदेवता प्रत्यदेवता श्रीग्रह प्रसाद सिद्धिरस्तु ओम जूम सह कालभैरवाय नमः स्वाहा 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 ओम कालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् स्वाहा कालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयात् स्वाहा कालाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो कालः प्रचोदयात् स्वाहा प्रचोदयात् अनेन शनीश्वर ग्रह सहित कालभैरव मूलमंत्र होमेन भगवान सर्वात्मकः सर्वं श्री यज्ञेश्वर सुप्रीनाथ यज्ञेश्वरार्पणमस्तु। अस्य यजमानस्य संकल्पितानां गोत्रेभ्यः नानानाभ्यः कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या विवाहयोग्यता बलसिद्ध्यर्थम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन कन्यापाशुपत मूलमंत्र सहित वरपाशुपत मूलमंत्र हवनाख्यं कर्म करिष्ये। ओम पावीरवी कन्या चित्रा सरस्वती वीरपत्नी ध्यन्धाज्ञाभिरच्चिद्रकं शरणकं सजोषादराधर्षं कृते ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नन्दगोपसुदन्देवं पतिं मे कृते नमः स्वाहा। ओम पावीरवी कन्या चित्रा सरस्वती वीरपत्नी ध्यन्धाज्ञाभिरच्चिद्रकं शरणकं सजोषादराधर्षं कृते कर्मयकं स्वाहा। ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नन्दगोपसुदन्देवं पतिं मे कृते नमः स्वाहा। ओम पावीरवी कन्या चित्रा सरस्वती वीरपत्नी ध्यन्धाज्ञाभिरच्चिद्रकं शरणकं ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नन्दगोपसुदन्देवं पतिं मे कृते नमः स्वाहा। दुराधर्षं कृणुते ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नन्दगोपसुदन्देवं पतिं मे कृते नमः स्वाहा। ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नन्दगोपसुदन्देवं पतिं मे कृते नमः स्वाहा।
शरणकं सर्वजातरादर्शं कृते कर्मयकन्दरः स्वाहा ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नंदगोपसुतं देवं पतिं मे कृते नमः स्वाहा रवि कन्याचित्राय सरस्रे वीरपत्नी धिन्दानाभिरच्चित्रगा शरणकं सर्वजातरादर्शं कृते कर्मयकन्दरः स्वाहा ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नंदगोपसुतं देवं पतिं मे कृते नमः स्वाहा रवि कन्याचित्राय सरस्रे वीरपत्नी धिन्दानाभिरच्चित्रगा शरणकं सर्वजातरादर्शं कृते कर्मयकन्दरः स्वाहा ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नंदगोपसुतं देवं पतिं मे कृते नमः स्वाहा ओम पावी रवि कन्या चित्राय सरस्वरे वीरवती धियन्दानाभिरक्षत्रगा शरणगा शरदादरादर्श धृणदे कर्मयकन्दरः स्वाहा ओम कात्यायनी महामाये महायोगिन्मधीश्वरी नंदगोपसुतं देवं पतिं मे कृते नमः स्वाहा अनेन वरपाशुपत कन्यापाशुपत मूलमंत्र होमेन भगवान सर्वात्मकः सर्वं श्री यज्ञेश्वर सुप्रीणात् यज्ञेश्वरार्पणमस्तु अस्य यजमानस्य संकल्पितनानागोत्रेभ्यः नानानामभ्यः कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या आदित्यादिनवग्रहदेवता दुर्दोषपरिहारद्वारा शीघ्रमेव सत्फलप्राप्त्यर्थम् आदित्यादिनवग्रहदेवता संपूर्ण दोष निवारण द्वारा संपूर्ण सांगफल सिद्ध्यर्थम आदित्यादि नवग्रह देवता अनुग्रह प्राप्त्यर्थम अन्योन्य ब्राह्मण सहायेन अन्योन्य ब्राह्मण सहायेन नवग्रह पाश सांब सदाशिव देवता उद्दिश्य सांब सदाशिव देवता प्रीत्यर्थम नवग्रह पाशुपत देवता उद्दिश्य नवग्रह देवता उद्दिश्य नवग्रह देवता प्रीत्यर्थम नवग्रह पाशुपत मूलम नवग्रह पाशुपत हवनाख्यं कर्म करिष्ये ओम नमः शंभवेद अस्य श्री प्रदर्शनस्य भवदृषिः अनुष्टुप्यन्तः सङ्कर्षमुद्देश्वरोपासादित्यः परमपुरुषः स एष रुद्रोऽग्निकृतरमेष्टिकायागं रुद्र रुद्रहवने विनियोगः सकलश्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री चतः तिस्रो नष्टवः तिस्रः पञ्चः सप्तानुष्टवः जगतोः परमेष्टिः श्रीसांबसुदादेवता प्रीत्यहवने विनियोगः नमः शंभवे अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्य नमः मयो भवे दशपूर्णमासात्मने रजनीभ्यः नमः नमः शंकराय चातुर्मासात्मने मध्यमाभ्यः नमः मयस्कराय च निरूढभुजबन्धात्मने नागाभ्यः नमः नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यः नमः नमः शिवतराय च धर्मयज्ञकर्तात्मने कर्तव्यकर्मष्टाभ्यः नमः भवे अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयो भवे दशपूर्णमासात्मने सरसे स्वाहा नमः शंकराय चातुर्मासात्मने टिकात्मने कौचाय हुं नमः शिवाय ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय नमः शिवतराय च सर्वयज्ञकर्तात्मने अस्त्राय ध्यानम् आपातालभस्तरात् भवनत् ब्रह्माण्डमाविश्वरत् ज्योतिष्पाणिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णे सुवान्तामृतैः अष्टोकात्मने कवीशमनिशं रुद्रानुवाकं जपं जयसिद्धदये द्रौपदं विप्रविजित्यच्छवं ब्रह्माण्डव्याप्तदेहपशिता हि प्रजा भासमाना भुजङ्गैः कण्ठेकालाक्षपद्दाकल्पशिखिलाश्च चन्द्रबोधनहस्ता चक्षारुद्राक्षभूषा अमृतभयराजाभवामूर्तिभेद श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभानः प्रयच्छन्तु सौख्यं यश्च मे धियश्च मे कामश्च मे सौमनहश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे धृढञ्च मे इन्दाच मे क्षेमश्च मे ऋतुश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मामृतञ्च मे यञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नवित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शैलञ्च मे शूषाञ्च मे सुधरञ्च मे स्वाहा नमः पार्वतीपदे हर हर महादेव ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् स्वा फट् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्योधोजवे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यां तते नमः ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् स्वाहा ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् ओम यातैष जपतमान जपभवते तनः जपतरभ्य जातवतया नानुद्रमलया ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् स्वाहा स्वाहा वडट्ला ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् यादय रुद्रजवातनोरघोराभावकादिनी दयानस्तनवानन्दमया गिरिशन्दाभिजागसीः ओम गिरिशन्दहस्तवे वरहस्तवे ओम क्लीं श्रीं ऐं ह्रीं ग्लौं रं हुं श्लीं फट् स्वाहा
ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ ఓం యామశంకరచందహస్తైవ పరహస్తవే గవాంగరత్రదాంగరమానకో శ్రీ పురుషం జగతో ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ శివేన వజ్రాత్వాగలసాక్షావరామదేధాన సర్వమిద్యకరే క్షమతమనాసతో ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం శివ ఓం శ్రీ క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమో జామ్యాయ చక్షేమ్యాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమోర్వర్యాయ చ కల్యాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమః శ్లోక్యాయ చ అవధాన్యాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం శ్లీం రం హుం శ్లీం క్లీం ఫట్ నమో వన్యాయ చ కక్ష్యాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమః శ్రవాయ చ ప్రదశ్రవాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమః ఆశజనాయ చ అసురథాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమః సూరాయ చ అవభిన్నతే చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమో వర్మనే చ వరోదనే చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమో విల్వనే చ కవచనే చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం శ్లీం ఫట్ నమః స్వతాయ చ తదేనాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ నమో దందభ్యాయ చ హనన్యాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ నమో దృష్టవే చ ప్రమృతాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ నమో దోతాయ చ ప్రహితాయ చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ నమో నిషంగనే చేషమతే చ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం నమో రుద్రేభ్యో చ పృథివ్యామే శామన్నమిజ వస్తేభ్యో దప్రాదేతర రక్షణాదర ప్రతిచీతరోదీచి దశాత్మాస్తేభ్యో నమస్తే రామణయన్నదే కృష్ణ యచ్చనాద్దేష్టిదం వాజం వేదదామి ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం నమో రుద్రేభ్యో యేంతరిక్షే యే శామపైషవస్తేభ్యో దప్రాదేతర రక్షణాదర ప్రతిచీతరోదీచితరోత్వాస్తేభ్యో నమస్తే నామృయందరేంద్రశ్చాస్తనాద్దేశం వాదిం భేదరామి ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం నమో రుద్రేభ్యో యేద్వియేదామృతమిదవస్తేభ్యో దరప్రాదేతరదక్షిణాదర ప్రతిచీతరోదీచి నమో రుద్రేభ్యో నమో రుద్రేభ్యో యేద్వియేషామృతమిదవస్తేభ్యో దరప్రాదేతరదక్షిణాదర ప్రతిచీతరోదీచి దశాత్మాస్తేభ్యో నమస్తే నామృయందరే కృష్ణ యశ్చనాద్దేశిదం వాజం భేదదామి ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం త్రయంబకయ్యరామేణ గంధం వచ్చవర్ధన రవారకమే వందనాన్నుచ్చార్మక్షేమామృతాత్ అమృతాత్ ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం యో రుద్రాజ్ఞాయ శివదరేదయో రుద్రావిష్టాభవనా వివేదనస్సై రుద్రాయ నమోస్తు ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ వేదే రహస్రవైరంబరామృత్యామృత్యమాయ సర్వానవేదామహే మృత్యవే స్వాహా మృత్యవే స్వాహా స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ ఓం ప్రాణానాంగ్రంథరద్రోమావిదాంతగహాదేనాన్నేనాప్యాయస్వానభవరుద్రాయష్టమే మృత్యుర్మే పాయి ఓం క్లీం శ్రీం ఐం హ్రీం గ్లౌం రం హుం స్లీం ఫట్ స్వాహా ఓం క్లీం యజమానస్య చమకం నమ్మకం మామూలుగా చెప్పండి మామూలుగా
विराजजायता विराजो अधिपुरुषः जातो अशरीषदा पश्चात् भूमिमदः पुरस्त्वाः अस्यासं पर्यायः त्रिसप्तसमिधः कृताः देवाय यज्ञन्तं दानाबद्धं पुरुषं स्वाहा आद्यज्ञः सर्वहुतः अच सामान्यजञ्जरे छन्दागंसजञ्जरे तस्मात् जायत स्वाहा पुरुषं यतदो परिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य गौबाहु काबूरूपादावुचेत स्वाहा चन्द्रमामनसो जातः चक्षुसूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वैर्जायत स्वाहा वेदाः वेदं पुरुषं महन्तम् आदित्यवर्णं तमहस्त भारे सर्वाणि रूपाणि भित्तरे स्वाहा विद्वान् प्रजापतिस्य गर्भे यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः स्वाहा नमो नारायणाय स्वाहा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा दुर्गाणि विश्वानामेव स्वाहा कर्मफले दृष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुकरसिद्धेन स्वाहा अग्नेत्रं वारयामि अस्मान् स्वस्य दुर्गाणि विश्वा विश्वानिनो दुर्गः जातवेदसिन्धुं ननावादितादिपक्षे अग्नेः त्रिवर्णंसात्मानमोऽस्माकं भोज्यविदातनो सहमानमुखमग्निगो हुवे वरमासरस्सानः पुरुषदुर्गानि साक्षात् देवो अयुर्गाजिग्निः स्वाहा वेद्योद्धरेश्वराश्च होतानव्यस्तस्ते साञ्जाग्नेतनो विप्रय स्वास्वभ्यन्तरो भगवाय स्वाहा गोभ्यदुष्टमय्योधिष्ठन्दवे वैष्णवी लोक हिमालयं स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा ఒక్కొక్కటి వేస్తారా చాలు ఉన్నాయా రెండు सहदा सहत स्वाहा मन्यरेवासरेवो मन्यरो होतावन्नो जातवेदाः मन्यं विषयिलते मानुषीर्याः पाहिनो मन्योतमसादो स्वाहा अवीहि मन्योतमसस्तवीयान्तमसाय जहिजत्रोणो मित्रः वृत्रः दस्यः जंश्लावशून्याभरात्मनः स्वाहा त्वं हि मन्यो अभिभूत्यो स्वयंभूर्भामो अभिमानिशाः विश्वजर्षणिः सहरिस्साः स्वाहा अभागस्सन्न पपरे एतोत्मितवक्रत्वा तमस्य प्रदेनः स्वाहा अयन्ते अत्युपमे हनुमान् सहुरे विश्वधायः मन्यो ओज्रन्नभिमामाववृषः वरुषो नृतमोऽध्यापे स्वाहा अभिप्रेहि दक्षतो भवामेधा वृत्राणि जङ्घना बभुरे जुहोमिते दर्णं मध्वो अग्रमुभा उपान्विषु प्रथमाभिवाव स्वाहा त्वया मन्यो सर्वमार्जन्तो हर्षमाणासो दृष्टामृतः आयुधा संशिजानाभिप्रयन्तनो अग्निरूपा स्वाहा अग्निर्यो मन्योत्विशतः सहस्रेणानेन सहुरे हुते हस्वाय शत्रून्यभुजस्वमेव भूत्वा स्वाहा सहस्वमन्यो अभिवातिमस्मे रुजन् मृडन् रेहितोनो ग्रन्थे राजो नन्वानुरुद्धे वशी वसन्नधे एकदा स्वाहा एको बहुनामहिमन्यवीरितो विषं विदुरे संशिजाधि अकृतरक्वया वयं धर्मकण्ठोषं विजयाय ब्रह्महे स्वाहा देशकुलिन्द्र इवानवभ्रवो अस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियं ते नाम सर्वे भूत्या सहजा वज्रसायक सहो विपश्य विभूतमुत्तरं दत्त्वा नो मन्यो सह मेधे महाधनस्य बलोदरं स्वाहा संसुष्टं धनमुभयं समागमस्मभ्यं दत्तावरस्य मन्योः भियददा आनहृदयेषु सर्वः परा आदिदासो अवृथा स्वाहा धन्मनागा धन्मनाजिञ्जयेम धन्मना तीव्रा समुदो जयेम धनुष्यत्रो
शांता पृथ्वी सोमंतरिक्षं देव्यभिर्नास्तु शिवादिश प्रदिश बुदिशो आमो शांति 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 यो मामृतामनसहस्य वाजायो ब्रह्मणा कर्मणा అయిపోయినాయిగా కంప్లీట్ నమః స్వాహ వాయువేదం నమః శివ స్వాహ సూర్యాయ నమః ఓం అజాతయేదం నమః ఓం నాజ్ఞరత్రయ హవనం కరిష్యే నాజ్ఞ సర్వ ప్రాయశ్చిత్తవనాని కరిష్యేన అనాజ్ఞారజ్ఞ సమిదో జ్ఞానసమహేతే దారగ స్వాహ పురదమ్మిద యజ్ఞాగ ప్రదమ్మిదః అజ్ఞాయ సమహేతే దారగ స్వాహ అగ్నిర్మాత సాధన శ్రద్ధా దేవేదమంతర స్వాహ अग्ने श्रद्धा देव्याय नमः स्कांदे वनस्काय वागा सन्ने मा श्रवणा सन्नाकमेतो स्कनाद रक्रादने सन्नादे देजा सन्नाद में स्वाहा सन्नाद देवताभ्येन नमः अन्वा असना विदापदत्ततः दादरे दादर्शन स्वाहा इला रक्ति चित्तर आपन नरेंद्र स्वाहा नमः स्वाहा सूर्याय नमः ओम भूर्भुवः स्वाहा प्रजापतये नमः रः पूर्णादेवनं करिष्ये अग्ने षष्ठकृतये षष्ठकृतय इदं नमः రైట్ పూర్ణాదేవనం పాయామి అవాహయామి అవాహనం దోపయామి పారయో పాద్యం సమర్పయామి ఉపచారిక స్నానం సమర్పయామి స్నానానంతరం ఆచమనం సమర్పయామి వస్త్రార్థం పుష్పాంజలిం సమర్పయామి యజ్ఞోపవీతార్థం సమర్పయామి శ్రీగంధం సమర్పయామి కుంకుమ లేపనం సమర్పయామి పుష్పైః పూజయామి ఓం భవాయ एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश ब्राह्मणश्चष्टन् अर्जुन गृहीत्वा ओम तत्तवे मे नवद सप्तरिक्वा सप्तरया सप्तराम प्रयाणि सप्तहोत्रा सप्तरात्र नीरातया नीरावरणसाघ्रते न स्वाहा अग्रे सप्तहोत्राय इदं नमः आसीनः अग्रे सप्तहोत्राय इदं नमः కూర్చొని చెప్పాలా आसीनः अग्ने सप्तहोत्राय नमः पूर्णातिमत्तमाञ्जहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेव मुद्रे लेని దాంట్లో ముద్ర ఎక్కడ ఉంది లేదు ఓం సప్తదే అగ్నే తమాంజహోతి సర్వం వై పూర్ణాహుతిః సర్వమేవాప్నోతి అథ పూర్ణాహుతిః अस्यामेव प्रतिष्ठति सांगाय दपरिवाराय दवाहनाय सायुधाय विरिक्तिकाय पुण्य यज्ञ पुरुषाय नमः इमो पूर्णाहुतो समर्पयामि नमः स्वाहा बोलो यज्ञेश्वर भगवान की जय पार्वती वरे हर हर महादेव हर वसाधारां निरोधपदामा मेधाराज दिवाहेना हो जदेवस्तवायर मेधा दारावस्तुलोके विन्नमानावरस्तराज्येन जोदने नोमाद्यो तेजोमरद्धाराजैरेवास्मै तेजोमरद्देवरोकामावैवरोद्धारः कामानेवावरन्तेन् कामये तत्रानागस्यान्नाजम्बी आजश्च प्रथमश्च भजश्च गणश्च शुभश्च मोद्धा च व्यस्त्यश्चान्यायश्चान्यश्च भुवनश्च देवश्च स्वाहा లాస్ట్కి ఉంటుంది అండి నైవేద్యాన్ని అవాపరేట్ అయిపోయింది पूर्णाहति मुहूर्तः समर्पयामि आर्योपहारान् निवेदयामि यज्ञेश्वराय नमः पुष्पार्चनं निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा पानीयं समर्पयामि
हस्तवृक्षालयां बालवृक्षालयं समर्पयामि वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् सूर्यसवर्ण मन्त्रं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि यस्य स्रुता प्रागादि परिसरणान् उत्तरे विशुद्धे तेजस्वी यशस्वी ब्रह्मवक्षति तेजि विज्ञायते విఘ్నేశ్వరాయ నమః. దాంట్లో అంతేనా? అంతే. వాళ్ళు పనికిరావు. ఎప్పుడు హోమం అప్పుడు విసృజేత అన్ని. ఇంకోటి ఉంది శిక్షరాలు ఒక్కటే పనికి వస్తాయి, ఇంకా ఏమి విఘ్నేశ్వరాయ నమః. ప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి. యస్య స్మృత్యాద్ రామోక్షాయ నమః. పూజాగ్రహ 5 నిమిషాలు 10 నిమిషాలు ప్రదక్షిణం చేస్తున్నాం. మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీన యజ్ఞేశ్వర యత్వితం మయాదేవ పరిపూర్ణ యజమానస్య సంకల్పిత అన్యోన్య బ్రాహ్మణ సాయన మహాగణపతి లక్ష్మీగణప దేవతా సహిత మృత్యుంజయ శ్రీశ్వరగ్రహ కాళభైరవ స్వామి దేవతా సహిత శ్రీసూక్త సంపడిత మహాలక్ష్మీ హోమ సహిత విజయవల్లి చక్రవల్లి సమేత మహాసుదర్శన హోమ సహిత నవగ్రహ పాశుపత రుద్రహోమేన భగవాన్ సర్వాత్మన్ శ్రీ విఘ్నేశ్వర సుప్రీనాథ కన్యాపాశుపత వరపాశుపత వరపాశుపత హోమేన భగవాన్ సర్వాత్మన్ శ్రీ విఘ్నేశ్వర సుప్రీనాథ అపరాధ సహస్రాన్ని క్షమస్వ విఘ్నేశ్వరాయ నమః. అపరాధ నమస్కారాన్ని సమర్పయామి. కలశం దగ్గర లక్షలు వేసి ప్రధాన్యాసంతే హనాగం మహిమానస్య పూర్వే సాధ్యాసంతి దేవా. మండపస్థిత ఆవాయ సర్వేభ్యో దేవతాభ్యో నమః. స్థానం ప్రవేశయామి. ఓంకారం చెప్తుంది. వద్దు తీసేయండి, వద్దండి, అది వద్దుగా. దాంట్లో కొబ్బరి నీళ్ళలో